ओके असांखे क्लास छा आहे बेटा सभु कुझु आहियो त सही आहे ठीकु आहे बेटा आऊं आहियां सर अली दर्शाह बुखारी ठीकु आहे ऐं वेलकम मुंहिंजी बुखारी साइंस अकेडमी में ठीकु आहे असां सिर्फ़ु साइंस जी डिफिनेशन पढ़ंदासीं ऐं साइंस जी डिफिनेशन में छा लफ़्ज़ अचनि था उन्हनि क्लासिफाई कंदासीं ऐं इनशा तव्हां जेको साइंस जी डिफिनेशन जे बारे में नंढनि ॿारनि जो जेको कॉन्सेप्ट आहे उहो हिन सां थी वेंदो ठीकु आहे हाणे साइंस जी डिफिनेशन आहे बेटा साइंस थिंग जिन बारे में साइंस स्टडी करता हूँ और साइंस एक डिफिनिशन आज के बाहर पुजनांजली कल में सामने खेज पड़ना सही तो साइंस जो बंदा है तो साइंस इज़ अबाउट अपटेनिंग नॉलेज अपटेनिंग नॉलेज तो एक्सपेरिमेंट through experiment sorry through observation and experiment ठीकु आहे हाणे मतिलबु डिफिनेशन इहा आहे त साइंस इज़ अबाउट ऑपटेनिंग नॉलेज थ्रू एक्सपेरिमेंट एंड ऑब्ज़र्वेशन ठीकु आहे इलाही लोस त फ़िलहालु जेसिताईं थोरो समुझूं पोइ हाणे ॿुधाए छो त साइंस जेकी हूंदी आहे उनजे बारे में चयो वेंदो आहे त इहा जेकी आहे नॉलेज हासिलु करण जी तरीक़ी इहे चइबो आहे जेकी ॿिनि तरीक़नि सां इहा ऑब्ज़र्वेशन ऐं एक्सपरिमेंट मां हासिलु कई वञे मतिलबु त एक्सपेरिमेंट कयूं ऐं ऑब्ज़र्वेशन कयूं उन मां जेकी तव्हांखे नॉलेज मिले छा मिले नॉलेज मिले ठीकु आहे हाणे जेको नॉलेज तरीक़ो हासिलु करण जो तरीक़ो तरीक हुयो इन खे तव्हां चइबो आहे साइंस ठीकु आहे हाणे सम्झो ॻाल्हि त पहिरियां एक्सपेरिमेंट छा आहिनि ऑब्ज़र्वेशन छा आहे ठीकु हाणे सम्झो पहिरियों एक्सपेरिमेंट कई हाणे एक्सपेरिमेंट जेको हूंदो आहे तव्हांजो उहो यादि रखो त एक्सपेरिमेंट करण खां पहिरियां तव्हांजो ऑब्ज़र्वेशन थींदो आहे पहिरियों ऑब्ज़र्वेशन कबो आहे पोइ तव्हांजो एक्सपेरिमेंट कबो आहे त इन करे पहिरियों असां ऑब्ज़रवेशन खे सम्झूं हाणे <सवगा> ऑब्ज़रवेशन जेको हूंदो आहे हिनखे सिंधी में चइबो आहे मुशाहिदो छा चइबो आहे मुशाहिदो हाणे मुशाहिदो चइबो आहे त अहिड़ी शइ जेकी तव्हां पंहिंजी अखियुनि सां ॾिसी करे हुनखे एक्ज़माइन कयो हुनखे समुझो ऐं उन मां नालेज हासिलु कयो त हिनखे चइबो आहे तव्हांजो मुशाहिदो हाणे बेसिकल जेको मुशाहिदो हूंदो आहे हिन में ॿ शयूं ईंदियूं आहिनि हाणे ॿ शयूं कहिड़ियूं कहिड़ियूं हूंदियूं पहिरीं शइ ईंदी आहे जेके क्वालिटेटिव छा क्वालिटेटिव क्वालिटेटिव वां मुरादो हूंदी आहे त क्वालिटी हिन में मतिलबु थींदो आहे त फ जेकी तव्हां कंदा आहियो उहा फाइव सेंस ते कंदा आहियो छा ते पंज हवास जेके इंसान में आहिनि तरह आइज़ आहे नोज़ आहे विज़न आहे ठीकु आहे स्मेल टेस्ट टच त इन जी बुनियाद ते जेकी तव्हां कंहिं शइ खां ऑब्ज़र्वेशन कयो ठीकु आहे तव्हां फाइव सेंस इस्तेमालु कयो त उहो चइबो आहे तव्हांजी ऑब्ज़र्वेशन ॿियो हूंदी आहे क्वालिटेटिव हीअ क्वांटिटेटिव आहे क्वालिटेटिव आहे ठीकु आहे ॿियो हूंदी आहे टी हाणे हिन क्वांटिटी में कॾहिं कॾहिं समटाइम छा कंदो आहे औज़ार इस्तेमालु करणा पवंदा आहिनि इक्विपमेंट इस्तेमालु करणा पवंदा आहिनि छा पवंदा आहिनि इक्वैपमेंट छो था इस्तेमालु करणा मिसाल तौर कॾहिं कॾहिं तव्हांखे हिकु या बूटो आहे हुनजी हाइट वग़ैरह मैप करण प्लांट जो टैम्परेचर वाटर जो मालूम जानवर जो उन लाइ जंहिंमें थर्मामीटर थी वियो फूट स्किल वग़ैरह थी वई ठीकु आहे त इहे मापण जा जेको उज़ारस्तंदा आहिनि त उहे असांजा क्वॉट क्वांटिटी क्वांटिटी मतिलबु त मिकदार मिकदार खे मापण जे लाइ जेको तव्हां शइ इस्तेमालु कयो आहे उन नाले हासिलु कयो त उहो तव्हांजी ऑब्ज़र्वेशन हूंदी आहे हाणे ही तव्हांजो थी वियो ऑब्ज़र्वेशन क्लीअर ॻाल्हि हाणे अचो एक्सपेरिमेंट ते हाणे एक्सपेरिमेंट जेको हूंदो आहे तव्हांखे ख़बर आहे त एक्सपेरिमेंट जेको आहे हिकु स्पेशल रूम में कयो वेंदो आहे छा में स्पेशल रूम में हाणे स्पेशल रूम मां हूंदी आहे तव्हांजी लैब जेकी तव्हांजे स्कूल में लॻियल आहे स्कूल में आहे ठीकु आहे हाणे लैब में वञण खां पोइ तव्हां छा कंदव हुन लैब जेको तव्हां डेटा कलेक्ट कई आहे उनखे छा कंदो वेरीफाइ कंदो छाकाणि मस्तु ॿुधो न तव्हां एक्सपेरिमेंट कयो तव्हां हिन फाइव सेन इस्तेमालु कया अनमोट डेटा कई इन डेटा इस्तेमालु कई ॿई जेके तव्हां छा कई की डेटा कलेक्ट कई

ठीक है तो हाँ ये जी साइंस एक की डिफिनेशन है जैमें एक्सपेरिमेंट ऑब्जर्वेशन ाली समझते हैं हमें एप्स एक्सपेरिमेंट एब्जर्वेशन की मिसाल दूँ हाँ मिसाल तरफ़ तलास में चाहे आ, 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 अली चाहे? है अली या है प्लस में उन ग मुंतजर चाहे? मुंतजर मुंतज़रु मैदी ठीकु आहे मुंतज़रु मैदी जेको आहे सियारा आहे अली जेको आहे हुनजो दोस्त आहे हाणे अली ऐं मुंतज़रु छा था कनि हिकु फ्लावर ते स्टडी था कनि छा ते पारस जे गार्डन में लॻियल आहे पारस साइंस में जेको गार्डन लॻियल आहे हाणे मुंतज़रु छा थो चवे मुंतज़रु थो चए अली खे बेटा हल यार हल त हलूं हिन फिलावर जे बारे में थोरी ॼाण हासिलु कयूं हाणे जीअं फिलावर गार्डन में ईंदा त फिलावर पहिरां फाइव सेंस फिलहाल फाइव सेंस शाम ने जो कलर दिखन ठीक है उनकी हाइट ठन या जी साइज ठन ठीक है उसगन्सन ठीक है उनकेशन दिखन मै फाइव सेंसम कल छोड़ा क्वान्टिटी थी कट मापियन ठीक है हाइट मापियन ठीकु आहे हुन सां गॾु गॾु हुनजी सोल खे चेक कनि त हीअ डिफरेंट कंट्रीज़ में कल्चर्स हूंदा आहिनि डिफरेंट सॉरी डिफरेंट मतिलबु इज़ार हूंदा आहिनि जेके डिफरेंट शयुनि जा इस्तेमालु थींदा आहिनि पतो मेन जेके इहे खणी विया हाणे छा कयूं मुंतज़रु ऐं हली जेको आहे हिन फ्लावर खे जी डेटा जेकी आहे फ्लावर जेको हुयो काॾे खणी विया तव्हांजी लैम में लैम खे खणण खां हुनखे वेरीफाइ करण जे लाइ हुनखे माइक्रोस्कोप ते जेके पतियूं हुन फ्लावर जूं उहे माइक्रोस्कोप ते चेक कनि माइक्रोस्कोप ते चेक करण खां पोइ हुननि छा कई फाइनल डेटा ठाही हुन जी स्मेल चेक कई छा कई स्मेल पतियूं ऑर्गन्स डिफाइन कयनि ठीकु आहे हुन ॾिठनि चेक कयुनि खां डेटा हासिल कई हाणे डेटा हासिलु करण खे जेकी फाइनल हुनखे डेटा मिली पोइ हुननि छा चयो त हीअ डेटा हाणे जेका असां हासिलु कई आहे इहा डेटा जेकी आहे असांजी हीअ साइंस जी शाख मां साइंस मां हासिल कई आहे छा मां हासिलु कई आहे

फिलहाल जो को है, है फिलहाल हे जो को है काफ़ी है ठीक है नेक्स्ट टॉपिक के लिए इंशाला वेट कह साइंस में डिफिनेशन क्योंकि हमें साइंस की कही है साइंस के घड़े ब्रांचेस में कि उस तक लिखाइंदा तो सर फिजिकल साइंस नेचर साइंस सोशल साइंस बस न पर बेटा साइंस जी है महदूद ना लाम महदूदु आहे ठीकु आहे जितां यूनिवर्स जेको आहे काइनात लाम महदूदु आहे साइंस जेकी आहे उहा लाम महदूदु आहे ठीकु आहे इनशा लेक्चर बाए लेक्चर जेको तव्हांखे सम्झाईंदा हूंदासीं ठीकु आहे ख़ुदा ऐं तव्हांखे उमेदु हूंदी त तव्हांखे सभिनि दो। में आयो वेंदो ठीकु आहे दौर में यादि रखंदा अलाह नगान अल हाफ़िज़